बाई रे बाई, हैंग दिन कचरो काढ काढ। अन्ना काई वी तो काई कचरो कर दे लोग बाग। एक देख केवूं नी के परेशान कर दी। एड़ी बहू जो घर में काम तो आवीज कोनी, थोड़ो घणो ही करनो। ही दम्बी रे। गांव जाऊं। केड़े गांव जाओ जणे काम कुण, थारी माँ एकली छाती कूटो करी के जिंदगी भर। करो तो थे काम। मैं नी मारे पीरे जा रही हूँ। महीना भर वास्ते, महीना भर आऊंला। दोनों बठी रेवाला। थू पछ काई थारे धरियो बठे गालियो। हाँ, हाँ, तो आप पीरे। आ उठ रही जण मैं काई करूँ, पर मने आई ने याद आई। एक दिन फोन माथे लागोड़ो रहूं, काई मतलब? पछे बालक के वो तो थार लुगाई बातां करे, इण वास्ते मम्मी के हाथ ही लीज पावना। थारी मम्मी तो काल और भी काई कहे जो तू और काई करी काई। ओ, हुणो। मम्मी, अम्मी अठे कोनी चाले मारे घरे। क्यों नहीं चले? क्यों थारो? मारे मम्मी रे बारे में नी ज्यादा की बोलने की जरूरत नहीं है, जिको बोलेला नी उण जुबान कतोड़ दूला मैं, ध्यान राख लीजो। अरे जानू है थारी मम्मी केड़ी है जिको बे कनी आगे। मारे बारे में बोलने की जरूरत नहीं है। हाँ। और थे भी हुण लीजो, चुपचाप चालो। अले कनी अगर लंबा मरो तू घर मारो खाली करो, थे तो पाछा ले मुंडो नहीं जोई मत थाणो। हाँ, ओ माँ जी। एक महीनो, अरे बहू ने देख नितर मत ज्यादा। मारी बात हुणो। एक महीनो इण पीर रेवाला, पर पाछा 2 दिन अठे रुकां, तीजो दिन म्हां दोनों कई लंदन जावां। रेल में ऊपर रुपया चीजे रुपया, थारो लोकी जड़ मुंडो रुपया कोनी एक कमाई लावां। कमाई। हुनो रो तो फिरे छोरियां लारे। आ होते पछी। इण मारो खेत बिकण आलो है। पहला तो फिरतो ई रा लारे, अबे जगत में छोरियां लारे फिरतो फिरे, रुपया कमाऊं थारे पास कोनी। जगत में कौन सी छोरियां लारे? बापुड़ी, मैं तो थारू आळ गी। हैंग दिन छाती कूटो कीरू वे ई रे घर में। ओ काढ कचरो, ए मैडम ए जो ऊबा रहणो काई कोनी होवे। हाँ। कचरो मैं काढूं, मैं मारे पीरे जा रही हूँ, मैं किण वास्ते काढूं? कचरो काढ, लपका घणा कर लिया। होमड़े मुंडे री दण खाई गी री तो। मैं काई करूं? की मत कर। ओ, झाड़ू और थे काढो, मन ठा कोनी। मारे बेटा का मैं इतनी लपका करनी जरूरत कोनी, काढ तू कचरो। ओ काढ कचरो, मैडम ए जो ऊबी मत रे। छाती कूटो लपड़ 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 जीबा। जाऊं थान कचरा काढूं। माई थार घरू तो आई नी तू मोटी होन। आओ, झाड़ू ने थे काढ करो, जाऊं मैं। भाई रे भाई, पाणी भरूं एकली, काई काई काम एकली करूं, मारे तो बहू निपांच नी आई है, निपांच। इनी लाइला लाइला दुखी होगी, कोई पाणी नी निकले, ओए मारे तो अंत ले लियो। दुनिया बहू तो लेवे लेवे, ओए ले लियो अंत लांबो। मम्मी जी, अब हम बाल्टी आगी लो। क्यों? मारे कूलर में पाणी खत्म होएगा ना, गरम हवा दे रही है, मने ठंडी हवा चाहिए। आगे बो, आगे बो, थाने पीरा मेड़ा काई को दे क्या जुका। अरे मारे पीरा री तो बात ही मत करो, मारे पीरा में तो एसी लागोड़ी, ठंड कने गई है। अरे इने हिलाउण दे, इने हिलाउण दे जण पाणी आई। एक दिन के हिलाउण दे, हिलाउण दे, एक दिन हिलाउण दे, को करे जण टूटी लगवाई तो कने कितना बढ़िया रहे। ओ तू हमजे कोनी, ओ कुआ रो पाणी है। हाँ, इतनी बोल मत, ठोक दूं। मत बोलो, मैं नहीं। अरे, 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 डबो, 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 इतना ही ठीक रहा है घर में, आगे मौज गालीज का, भाग जाओ, मर जाओ थे। वो आई गयो कालियो, मोटी। अरे। मैं ई माथा में फसड़। तो लुगाई लायो, तो एड़ी केड़ी लुगाई लायो तू? और थे छाती कूटो करावे। एड़ी केड़ी बीनणी लायो जो छाती कूटो मारे घर रे मायने। माने रांधन खाई की दोनों बीन बोन माने मार दो जो थाने जीव ने ठंडक पड़ जा काळजा रे मायने थाने। हिलो तो मैं हाथ तू मांडे। तो हिला के मारे छाती में राख पटक दी है। तो थारे छाती में राख है तो मैं कोई करूं? ओह नो! हाथ धोऊं पछे काला हैगा में पगो लाऊं। बापूड़ा, मैं तो पाणी खेंच खेंच, मने तो हार्ट अटैक री और बीमारी है। छोरा, मैं मर जाऊं कीधी। कोन मरे, कोन मरे? थारा बाप ने मैंने हाथ धोवे है। अरे तू नेड़ी थारी लुगाई, मारे मुंडे लागण जरूरत नी दोनां नी। अबे मैं काढूं देखो हेडपंप पाणी अन काढना। अरे रे रे रे, माथो घणो दुखे आज। थाणा माथा ही दुखे, मार छाती में राख पटक दी है। मैं थाने इत्तो कियो, इत्तो कियो, पण ते नहीं मान्या कोई बात मारी। तू कितो कह्यो, पर मैं हुणे तो कोनी मने, कितो कह्यो तू? मारी बात सुणो, अब मोटोड़ा ने तो परणायो जुक बिगाड़्यो, जुक बिगाड़्यो भी नन के मत बिगाड़जो थे। तो थारे कहणो मतलब उन्हें नहीं परणावणो? परणाओ तो हकरी कोई गांव गोड़ाती लेन आओ तो बापड़ी वा हमजे। ए कई हमजे, ए तो चट्टा काटियोड़ी है जोधपुर रा। यूं? हाँ, ए काम री कोनी है छोरिया। छोरा ना कर दियो, मार बिगाड़ ने एक कोडी रो कर राखी है वे। छोरा ना कर दियो, छोरो तो हाव हाकरो हिनान करियोड़ो देख्यो, केवो ना आयो। कहियो। तू। अरे बेटा, कई बताऊं तने, वो असो के मोटोड़ो, हाँ। इतना लपका करया वी लुगाई ने, वो मारे बर्तन लेन मारे हामी होगी, बता। ठोकणो नी पकड़ बता। और वो लुगाई ने कई नी केवे, बता। वाह, वाह, की कोनी, अपन ढोण नी। की कोनी, होयो जी होगा। थारे लुगाई एड़ी लावणी के गांव री लावणी है? हाँ, थे चाहो ज्यूं करनो। मैं की इन मामला में बोलूं। पण इने मत बिगाड़जो, थे विने बिगाड़े जो। इतनी छूट नी देवणी बोवां ने पहला। मैं तो मन्ने, मैं उने छूट दी, थू उने लाडू राख न बिगाड़ियो। मैं थाने क्यो मिन मुंडे नी लगाणो, कई थे पाछो घुस जाओ। मारी बात सुन, हमें बात ने छोड़ो, की कोनी होयो जो। पाछो घुसण उने कोई बगारो है जो मैं घुस जाऊं? बगारो नहीं हो, थे हमजो कोनी एक तो। जिने एक बार छिटकार दो, भली घर री औलाद ही क्यों नी हो, विन पाछो मुंडे नी लगावणो बस। वाह, जण हमें लगा दूं, उन दिन कही जे तू। वाह, वाह, की कोनी, हमें दोंतिया मत करो, हुगो ज्यूं हुगो, हमें घर में शांति रखो। अरे, भले तू गिरे कराई, शांति ने लाऊं कटू। आ एटी जिकी अरे, यूं शांति नी रखो, तो? शांति मतलब, थारी औलाद ने समझाओ के शांति ने राखो। ओ, के शांति राखो घर में। दांतिया मत करो। तू ही जाई, शांति ने राखो जन। अरे, दांतिया मत करो घर में। हैंग दोंतिया कर कर घर आगे पाछो। ई छोरा ने मैं तो कहूं गांव गरोतड़ा में परणावणो नो, पण हमजदार, इन माथे मत चढ़ीजो थे, मैं सही। थने विश्वास है? हाँ, मने इन माथे पूरो विश्वास है। मने तो हम दोनों जणा माथे नी। एक जावे इन तीर, दूजोड़ो जावे इन तीर। नहीं भाई, बेटा, तू माँ बाप री लिहाज राख। केवो ज्यूं करोला, थोरी सेवा करना मारो फर्ज है। देख। वाह भाई रे, निहाल कर दे। इतनी बात कह दी के तो मारे अंतरात्मा में विश्वास होगो। मैं तो कहूँ नीच रो फोन आवे तो ही नी उठावणो। हाँ, नहीं, हमें माफ करो, फोन आवे। हुगो, होए ज्यूं हुगो हमें। मारे फोन माथे एड़ी उनी हिम्मत। अपने फोन ऑन कई नी उठावणो बस। तो को लेकर मारे फोन में फोन आ जाता। मरगा थारे वास्ते, तू मजा कर हारा में। हाँ, बस। नहीं, नहीं, यूं माँ बाप मारे चाहिए भाई जी, यूं की मत करो। थोड़ा मारे वास्ते। हाँ, औलाद थोड़ी। हाँ, थोड़ी ठाणे, ओ पढ़ियो लिखियो है। मारी बात हुण। के गद्दो। ओ, मैं बताऊं थने, ओ कीकर सही है। ओ अपन घरे यो है। एन वो यो थारे पीरा में। ओ, मारे पीरा के ऊंधा लकड़ दिया कई हो। मने हमें कही था, भेळ थे दोंतिया कर दिया, भेळ क्यों दोंतिया नी करना। बा, मैं जाऊं थोड़ी मारे रोटी बनावणी नी, थोड़ा समझा। अपन रोटी बनाओ, ज्यूं होगो, ज्यूं होगो, अपन माला फेरो टाइम माथे, भगवान की भक्ति करो। अरे पीरा में टाबर है नी, जने ठा नी। थे भेळ होले बोलो, हमार हुण ले भेळ दोंतिया रोजी। किना गुण लखण आवे, की ठा नी। अरे होयो ज्यूं होगो की जिको जिको यो जिको बळंदो आगा अपने है। हमें बाकटी बिंदण की बळगी पीर है। जो यो जो अपन की गिरे मिट्टी कम कम देख घर में सफाई तो दिखण ढुकी। देखो हमें तो सुख शांति है। हाँ। अपन बैठा रहो थे। भाई रे, आ बिंदण की तो इतनी बेजा आई है। थे हम बुढ़ापा में बैठा रहो। माला फेरो टाइम में। हमें मारी बात है। हाँ। मैं जान आऊं थोड़ो बेरा में। बेरा में जाओ, कौन ठीक है ना? कौन? थे काम मत करजो, काम मैं करूँला। इने बेरा में तू मटकियां भर दीजे। थे भर, मैं है काम मैं करूँला, थे खाली देखना आणो, कई काम करनो मने बता दीजो। थारी माँ ने ले जाऊं हाथे। थे ले जाओ, कई काम करनो। बेरा माथे ले जाऊं, छी हम थोड़ी छी हम, हाँ, माइंड फ्रेश हो जी जाओ। हे भगवान। तो इन बात हूँ आपने आओ संदेश मिलियो है कि हमें अपने माँ बाप को हमेशा सेवा करनी है, बेन कदे ही किन्हीं चक्कर में नी छोड़नो है। जिको है जिको माँ बाप ही है। भगवान हूँ पहला माँ बाप आवे, बिन बाद में भगवान आवे। तो आपने ओ ही संदेश है, माँ बाप की सेवा करजो और बिन बाद में लाइक करजो, फॉलो करजो और कमेंट कर दीजो। ठीक है।